17/9/2024 हर 12 के महा कंपटीशन मेला देखी। ई सही बात बा, बात ना फेंकी। आज हम फटाफट तैयार बार हो के अपना फरारी के पूजा करके फरारी पर सवार होके निकल गई हर 12 मेला देखे। एजी हम जैसे पहुंचनी है तैसे देखनी है कि एगो आंकड़ा निकल में हाथी से के लाइने ना टूटे। तबे हमार भाई एगो इतना बढ़िया झंडा लहरा होता हन कि दिल खुश हो गया देख के। ये गाँव के भूत पिचास सब भगा दो भाई लो रोडे पर लाठी डंडा पीट के। पहिल के टाली के नीचे गर्दा मचा दो भाई लो नाच झूम के। दूसर को टाली के पीछे दूर दूर ले आदमी के लाइन ना टूटे। आजकल एगो गाना बड़ी ट्रेंड में चला था, केरा के थम बता भाई लोग केरा के थम में उखाड़ ले भाई सब खाली बिहारे में होखे। मेला में ही लोग जा गोलगप्पा ना खा वैसन थोड़ी ना होखे। हाथी वाला भाई के इनका बहादुरी पर कप देख के सम्मानित कइल गई तो खाली हर 12 के मेला में ही होखे। चलिए अब देखावा तनी जाना चीज के रहुआ सबके बेसब्री से इंतजार होखे।